Good morning, Assalamu alaikum. How are you all? Hope you are all fine. So today is our 7th online class. So let's start. तबारो अॼु पाण पढ़ंदासीं साॻिया अखर मिलायो अलिफ खां के ताईं। त हाणे पाण मिलाईंदासीं अलिफ खे अलिफ सां। हाणे किथे लिखियल आहे अलिफ? अलिफ अख, बे बदक। अच्छा बे किथे लिखल आहे? बे बकरी, भे भोलड़ो, ते तारो, थे थेलो, टे टोपी, ठेसा ठूंठ, सेसा समर, पेसा पखो। जीम से छा ईंदो आहे? जीम सां जहाज। अच्छा ॼी सां छा ईंदो आहे? ॼे सां ॼिभ। ठीकु आहे? ओके अल्लाह हाफ़िज़।